سيدي. الحمد لله رب العالمين، والعاقبة للمتقين. الحمد لله نحمده ونستعينه ونستغفره ونؤمن به ونتوكل عليه، ونعوذ بالله من شرور أنفسنا ومن سيئات أعمالنا. من يهده الله فلا مضل له، ومن يضلل فلا هادي له. ونشهد أن لا إله إلا الله وحده لا شريك له، ونشهد أن سيدنا وسندنا ونبينا ومرشدنا ومولانا محمد عبده ورسوله. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. يا أيها الذين كفروا لا تعتذروا اليوم، إنما تجزون. لا تعتذروا اليوم، إنما تجزون ما كنتم تعملون. إنما تجزون ما كنتم تعملون. يا أيها الذين آمنوا توبوا إلى الله توبة نصوحا، عسى ربكم أن يكفر عنكم سيئاتكم
بكم ويدخلكم جنات تجري من تحتها الأنهار يوم لا يخزي الله النبي والذين آمنوا معه نورهم يسعى بين أيديهم وبأيمانهم يقولون ربنا أتمم لنا نورنا واغفر لنا إنك على كل شيء قدير. وقال النبي صلى الله تعالى عليه وآله وسلم التائب من الذنب كمن لا ذنب له. صدق الله مولانا العظيم وصدق رسوله النبي الكريم ونحن على ذلك لمن الشاهدين والشاكرين والحمد لله رب العالمين. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. इमाम गज़ाली रहमहुल्लाह अलैह हिकिड़े किताब में लिखियो त अल्लाह साईं हिकिड़ो मलाइक पैदा कयो आहे जंहिंजो मथो आसमान सां लॻल आहे जंहिंजा पेर सतीं ज़मीन में आहिनि। हिकिड़ो खंभ ओभर जे आख़िरी किनारे ते आहे ऐं उन जो ॿियो पर ओलह जे आख़िरी किनारे ताईं आहे। पोइ जॾहिं को उम्मती न नबी पाक ते दुरूद पढ़ंदो आहे त अल्लाह से उन मलाइक खे फरमाईंदो आहे ए मुंहिंजा मुक़र्रब मलक इतां उथी अर्श मजीद जे हेठां बहरे नूर बहरे अमीक में टुॿी हण। पोइ गोतो खाई ॿाहिरि निकिरी पोइ पर छंडींदो आहे। जेतिरा खंभ छंडींदो ओतिरा फोड़ा किरंदा आहिनि। पोइ अल्लाह से उन्हनि हिक हिक फोड़े मां हिकिड़ो हिकिड़ो मलाइक पैदा करे पोइ उन्हनि खे हुकुम कंदो आहे जंहिं नबी ते दुरूद पढ़ियो आहे क़यामत ताईं उन लाइ दुआऊं घुरंदा रहो। दुरूद पढ़णु खपे या न पढ़णु खपे? ऐं ही ॿुधायां हिकिड़ियूं आहिनि आम इबादतूं ॿियूं आहिनि ख़ासि इबादतूं। दुरूद शरीफ़ पढ़णु ख़ासि इबादतुनि में शामिल आहे। ऐं जेकर सभु गॾिजी बुलंद आवाज़ सां नबी पाक जी ख़िदमत में ॾाढियां दुरूद शरीफ़ पढ़ो। इमाम हसन बसरी रहमहुल्लाह अलैह वटि हिकिड़ी माई आई जंहिं जी अर्ज़ कयो
साईं मुझी धीअ गुज़ारे वई, इनखे इलाही ज़मानो गुज़री वियो आहे, हाणे अची मुझी धीअ जी मूंखे सिक लगी आहे। अहिड़ो को अमल दस्यो जो रात जो मां पढ़ां त मूंखे पंहिंजी धीअ जी ख्वाब में ज़ियारत थिए। तॾहिं इमाम हसन बसरी रहमहुल्लाह अलैह फरमायो, अम्मा ही अमल थई वञी पढ़, अल्लाह कंदो तोखे पंहिंजी धीअ जी अल्लाह जे हुक्म सां ख्वाब में ज़ियारत नसीब थी वेंदी। हिकड़ी रात सुम्ही पई हुई, अमल जी टी रात हुई, त हिन ख्वाब में ॾिठो त मुंहिंजी धीअ टांडन ते बीठी आहे, तारकोल जो लिबास पातल थस, बई हथ कंध में ॿधल थस ऐं पेरनि में जंजीरूं जकड़ियल थस, रणियूं करे दाहूं करे रोए पई। माउ इहा हालत ॾिठी, माउ जी हालत ख़राब थी वई, निंड मां ख्वाब अध में टुटो, सिधो भजंदी इमाम हसन बसरी वटि पहुती। तॾहिं इमाम हसन बसरी रहमहुल्लाह अलैह फरमाया, अम्मा तूं बि तौबा कर, आऊं बि तौबा करियां ऐं इस्तिग़फार करियूं, अल्लाह साईं पंहिंजो रहम कंदो, बख़्शे छॾींदसि। ॻाल्हि ख़तम थी वई, ज़मानो गुज़री वियो। हिकड़ी रात इमाम हसन बसरी रहमहुल्लाह अलैह सुम्हियो पियो हो, सो अध रात जो ख्वाब ॾिठई, बाग ऐं बागीचान, खीर जा वाटर पिया वहनि, उते सोन जो तख्त रखियल आहे, उन तख्त ते हिकड़ी छोकरी वेठी आहे, जंहिंजे मथे ते हीरन जो ताज पातल आहे, इर्द गिर्द चारों तरफ हूरूं ऐं गिलमान बीठा आहिनि ऐं अल्लाह जी हमदो सना में तराना पई पढ़े। इमाम हसन बसरी वेझो आयो, चए धीअ केर आई तूं, एडी तो के अल्लाह साईं नेमत ॾिनी आहे, केर आहे? त उन धीअ चयो, साईं तव्हांजी फलाणी मुरीदियाणी कोन्हे, मां उन जी धीअ आहियां। चइबो उन त ॾिठो त तूं दोज़ख में हुईं, पोइ तूं हिते कीअं पहुतीं? चई साईं उन ॾिठो हूंदो, वाकई मां दोज़ख में, पर असांजे कब्रिस्तान में 5 माण्हुनि ते अज़ाब पे थियो। पोइ हिकड़े ॾींहुं छा थियो, हिकिड़ो माण्हू आयो जंहिं अची वण जे छांव में वेही नबी पाक ते दुरूद पढ़ियो। पोइ अल्लाह रब्बुल आलमीन मलाइकनि जी मजलिस लगाए फरमायो, ऐं मलाइको जंहिं जाइ तां मुंहिंजे महबूब ॾे दुरूद वञनि, उन जाइ ते अज़ाब कया मुंहिंजे शान मुताबिक कोन्हे, इन्हनि खे ख़ुशख़बरी ॾियो, इन दुरूद जे पढ़ण जे सदके सभिनी खे बख़्शे जन्नत जो फ़ैसिलो कयो। इन जे करे हाणे सभु गॾिजी बुलंद आवाज़ सां बीहर नबी पाक जी ख़िदमत में दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यदना व मौलाना मुहम्मद सलातन तुनज्जीना बिहा मिन जमीइल अहवाल वल आफात व तकज़ीलना बिहा जमीअल हाजात व तुतहिरुना बिहा मिन जमीइस सय्यात व तरफउना बिहा इंदक आलद दरजात व तुबल्लिगुना बिहा अक़सल गायात मिन जमीइल खैरात फिल हयात व बादल ममात इन्नका अला कुल्लि शैइन कदीर। इल्तियारी असबा यौमल इला अर्जिल हरम बल्लिग सलामी रोज़तन फ़ीहन नबीयुल मुहतरम मन वजहुहु शम्सुज़्ज़ुहा मन ख़द्दुहु बद्रुद्दुजा मन ज़ातुहु नूरुल हुदा मन कफ़्फुहु बहरुल हिमम। सामईन जी वकार, मोहतरमुल मकाम, वाजिबुल एहतराम बिरादरान इस्लाम, 6 नवंबर 2021 तकरीबन रबियुल आखिर जी पहिरीं तारीख़ 1443 हिजरी
न्यू ठारो लाड़काने जे हिन कस्बे में इंतहाई प्यारे मोहतरम भा मोहतरम सिकंदर अली साहिब, मोहम्मद आजान साहिब ऐं प्यारे मोहतरम बाऊ हिजबुल्लाह तुनियूं साहिब जे दावत लब्बैक चवंदे हाज़री जी सआदत नसीब थी रही है। ऐं ॿिया काफ़ी मुंतज़मीन इंतजाम संभालण वारा प्यारी जमायत ऐं इर्द गिर्द गिरदो नवाजी आयल प्यारी जमायत, काफी देर का वठी तमां मस्जिद में अल्लाह जे घर में कुरान करीम जी महफिल में गड थिया आयो, समाअत करे रहिया आयो। चल अल्लाह साईं असां सभिनी जी हिन हाज़री के, मेहनत के, जदोजहद के, शिरकत के पंहिंजी बारगाह में कबूल ऐं मंजूर फरमाए। बुधणे बुधाइण, समझणे समझाइण जे दर्जे के अल्लाह कबूलियत जो शरफ नसीब फरमाए। प्यारा भाइरो, पाण जेके भी इंसान दुनिया में आया आहियूं इहो कंहिं मकसद लाइ आया आहियूं, बेमकसद कोन आया आहियूं। ऐं वो मकसद लिकियल छुपियल कोने, वो मकसद आ अल्लाह जी इबादत करण। हिकड़िया गफलत करण, बिया इबादत करण। गफलत अफसोस जो हथा, गफलत शर्मिंदगी ऐं मलामत के पैदा कंदी। जो को इंसान इबादत का परे गफलत वारी जिंदगी पे गुजारे, यो बुधे गफलत हसद के पैदा कंदी। गफलत इबादत में रुकावट विझण वारी शय आ। गफलत जहन्नम जो रस्तो आ। गफलत ही शैतान के तबाह कयो। ऐं हिन पासे इबादत अतकिया जी आराइशा, इबादत अहले हिम्मत जो हर्फ हुआ, इबादत औलिया जी पुंजिया, इबादत जन्नत जो दलीला, इबादत सादत जी राय, इबादत नबुव्वत जी तालीमा, हुक्मा जो कोला जेको मुंह भर जमीन ते करी खालिक जे दर ते तड़पी चवे सुभान रब्बियल आला। कायनात में एड़ो दर्जो बियो कहीं शय जो कोने को जेको सजदे वारे जो मकाम आ। आने इबादत हर दम, हर आन, हर घड़ी असा के करनी है। कुतुबुल अक्ताब वली कामिल हजरत जुन्नून मिस्री रहमतुल्लाह अलैह वली कामिलो, पूरो नालो मशहूर हो विलायत में। लेकिन फरमाए तो कई बुजुर्ग उनके ख्वाब में डिठो ऐं जुन्नून अल्लाह से केड़ो मुआमिलो कयो। तने जुन्नून मिस्री रहमतुल्लाह अलैह जवाब में फरमायो, मुखे अल्लाह से पांजी बारगाह में बिहारियो। पो अल्लाह से मुखा पुछो ते मुझी मुहब्बत जी दावा करण वारा अड़े कूड़ा, जेकने तुझी मूसा मुहब्बत हुई त पो गाफिल छो थी वेंदो है। जेको मो रब सा मुहब्बत करे एक लम्हो भी गाफिल न थे। असां जो छा हाल थींदो? हजरत याकूब अलैहिस्सलाम सा मलकुल मौत दोस्ती रखी। हजरत याकूब पुछा कई मलकुल मौत किए अचण थियो? चईसे तां जी ज़ियारत ऐं तव्हां सां दोस्ती रखण। फरमाए ठीक आ, ॾाढो भलो, ईंदो वेंदो कर। हिके ॾींहुं हजरत याकूब अलैहिस्सलाम फरमायस, ऐ मलकुल मौत हाण पाण आहियूं दोस्त, पो जॾहिं बि तूं मुंहिंजो रूह कब्ज़ करण अची त हुअं ई नबूवत के इतला मिलंदो, पर तूं अञा बि 2 टे ॾींहं पहिरीं मूंखे ॿुधाए छॾिजां।
तने हजरत इज़राइल अलैहिस्सलाम फरमायो, ऐ दोस्त मां तोसां वाइदो तो कयां, बटे कासिद तोड़े मोकलींदुस, पो रूह कब्ज़ करण ईंदुस। किताब में लिखियल आहे जने हजरत याकूब जी उम्र मुबारक पूरी थी त मलकुल मौत पहुंची वियो। चे कीअं अचण थियो? चे रूह कब्ज़ करण। चे तो वाइदो कोन कयो त मां बटे कासिद मोकलींदुसि, पोइ इहो वरी कीअं आयो वई? चई साईं मां पंहिंजो वाइदो पूरो कयो, कासिद मोकिलियाम। चे किथे मोकिलिया? चई साईं 3 कासिद आया। कहिड़ा? साईं कारन वारन खां पो अछन वारन जो अचण इहो मुंहिंजो पहिरियों कासिदो। चेल सिद्धीअ खां पो चेल जो थोरो चिबो थी वञण इहो मुंहिंजो ॿियो कासिदो। तव्हांजी कुवत शबाब जवानी खां पो वरी तव्हांजे कमजोरी जो अची वञण इहो मुंहिंजो टियों कासिदो। कासिद मुंहिंजा हर कंहिं वटि इहे ईंदा आहिनि, पोइ उहे सम्झी वञनि त मलकुल मौत जे अचण जो टाइम आहे। सो साईं हाणे तव्हां उज़्ने रब्बानी क़बूल कयो त रूह परवाज़ करे पहुचाया अमानत। गाफिल न थियो। हिकिड़े बुज़ुर्ग लिखियो, मूंखे ख़बर पई शेख कामिल जी तो बिल्कुल बिस्तरे ते पियो आहे ऐं इयादत करण वञास, बीमार आहे। मां उते पहुची वियमि, बुज़ुर्ग सां मिलियुसि, ॾिठमि त बुज़ुर्ग जे चारों तरफ़ शागिर्द वेठा हुआ ऐं बुज़ुर्ग जे अखियुनि मां पाणी पे गड़ियो। मां चयो साईं रो छो था? चवण लॻो त निमाज़ूं निकिरी वञण ते तो रोआं। जी कुछ देर खां पोइ मां सोचो त हज़रत जी निमाज़ त कॾहिं ज़िंदगी में निकिती कोन्हे, कहिड़ी निमाज़ ते तो रोए? पोइ चई मां पुछो मां, हज़रत तव्हांजी निमाज़ त कॾहिं निकिती ई कोन्हे, कहिड़ी निमाज़ ते रो था? तने उन जो निमाज़ त मुंहिंजी कोन निकिती आहे, पर अदा जॾहिं सजदा कयमि त ध्यानु मुंहिंजो ॿिए पासे हूंदो हो, उथंदोसि त ध्यानु ॿिए पासे हो, इन्ही जे करे तो रोआं। सजदा कयमि पर गफ़लत वारा, रुकू कयमि गफ़लत वारो, तिलावत कयमि गाफ़िल थी, ज़िक्र कयमि गफ़लत वारा। अॼु मरां पियो त बि गाफ़िल थियो पियो मरां, रोआं न त ॿियो अल्लाह जे दरबार में छा करियां? गाफिल न थियो, इबादत के बाकायदे हुजूरी कैफियत में करे। पर जेकॾहिं इबादत पाण खूब करियो, पोइ जेकॾहिं कमी कोताही थी वई त फरमाई बाना घबराए न, तौबा जा दरवाजा तुंहिंजे लाइ खुलिया पिया आहे न। तवज्जो ॾाढा चओ सुभान अल्लाह, बुलंद आवाज़ सां। अल्लाह जो कुरान रब्बुल आलमीन जो फरमान, अल्लाह जो कुरान भी फरमाए तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम या अय्युहल्लज़ीना आमनू तौबू इलल्लाहि तौबतन नसूहा असा रब्बुकुम अन युकफ्फिर अन्कुम सय्यिआतिकुम व यग़फिर लकुम व युदखिलकुम जन्नात। अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे कलाम मुक़द्दस में फरमायो, ऐ ईमान वारो, अल्लाह जी ज़ात अक़दस ते ईमान आण वारो, नबी पाक जी शरीयत के सच्चो मञण वारो, जॾहिं तव्हां ईमान जे दायरे जे अंदर आया आहियो, पोइ तव्हां जे लाइ ख़ुशख़बरी आहे। फरमाए तो तौबो इलल्लाह तौबतन नसूहा। राजा जो सुभान अल्लाह। अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो, शरीयत मुहम्मदिया जे लीके में अचण वारा ईमान वारो अल्लाह जी दरबार में तौबा कंदा करियो। अमीरुल मोमिनीन हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह अन्हु जो फरमान, क़यामत जो ॾींहुं हूंदो, अल्लाह जी अदालत हूंदी। क़यामत जे ॾींहुं अल्लाह जी अदालत में माण्हुनि जा अमाल नामा ॻणिया कोन वेंदा, बल्कि माण्हुनि जा अमाल नामा तोरिया वेंदा। अल्लाह जी दरबार
दरबार में सब खां वधीक अमाल नामो वज़नी उन माण्हू जो थींदो जंहिंजे अमाल नामे में तौबा घणी लिखियल हूंदी। तवज्जो कजो, अल्लाह जो कुरान इन सूरत तहरीम में अल्लाह जो कुरान रब्बुल आलमीन जो फरमान फरमाए तो अल्लाह जो कुरान फरमाए तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम या अय्युहल्लज़ीना आमनू अनफुसकुम वालिकुम नारा वक़ूदुहा अन्नास वल हिजारा अलैहा मलाइकतुन गिलाज़ुन शिदादुन ला यासूनल्लाह मा अमरहुम व यफ़अलून मा युअमरून। ईमान वारो बचायो पंहिंजो पाण खे ऐं पंहिंजे अहल वारनि खे उन जहन्नम जी बाहि खां जिंजो ॿारण माण्हू ऐं पत्थर थींदा ॿरंदा कोन ॿारण थींदा। ॿारण जो मतिलब काठी जे अंदर मां पाए कढबी आहे माण्हू ऐं पत्थर जे अंदर मां पाए कढी जहन्नम खे जलायो वेंदो। इन जे करे अल्लाह जो क़ुरान फरमाए थो या अय्युहल्लज़ीना आमनू कू अनफुसकुम व अहलीकुम नारा वक़ूदुहा अन्नास वल हिजारा अलैहा मलाइकतुन गिलाज़ुन शिदादुन ला यासूनल्लाह मा अमरहुम व यफ़अलून मा युअमरून। ऐ ईमान वारो अल्लाह रब्बुल आलमीन जी बारगाह में तौबा कंदा करियो। गुनाह थी वञे तब तौबा करियो। जी गुनाह न आहे पंहिंजे अमाल नामे खे कवी करण चाहियो था तब तौबा करियो त अल्लाह जी मदद रहमत मुतवज्जह थी वञे। परचाइण अल्लाह के तमाम सोलो ऐं कॾहिं कॾहिं माफ़ी वठण इज्जत हूंदी आहे कॾहिं कॾहिं माफ़ी वठण ज़िल्लत हूंदी आहे। दुश्मन खां माफ़ी वठ शरीयत चए थी सही आहे लेकिन साम्हूं ज़िल्लत आहे। पर जॾहिं माउ खां माफ़ी वठंदे न इहा ज़िल्लत कोन्हे इहा इज्जत आहे। पी खां माफ़ी वठण इहा इज्जत आहे। पंहिंजे रब खां माफ़ी वठण इहा इज्जत आहे। जेतिरी माफ़ी वठंदो ओतिरी इज्जत मिलंदी। तवज्जो कजो, अगे ज़मानो हो न पोइ जेको माण्हू गुनाह कंदो हो उन जे दरवाज़े ते राति जो कुदरती लिखजी वेंदो हो त फलाणे ज़ालिम फलाणो गुनाह कयो। जेकॾहिं अॼु असांजा एब ढकियल आहिनि त ही नबी पाक जी दुआ जी बरकत आहे। साईं जन दुआ घुरी हुई मुंहिंजे उम्मत जा एब रब न खोलजां। अल्लाह फरमायो तुंहिंजे करे क़बूल आहे। जो उन ज़माने में हिकिड़ो नौजवान हो घर में रजिस्टर पियल हो ॿाहिरि जेको गुनाह करे अचे न रजिस्टर खोले त कुदरती लिखजो पियो त हिन फलाणो गुनाह कयो। रोज ॾिसंदो त मूंखां गुनाह थियो ॾिसां रजिस्टर में लिखियो पियो आहे। पोइ हिकिड़े ॾींहुं हिन रजिस्टर चेक कयो त सॼो रजिस्टर फुल थी वियो गुनाहनि में। हिन खे जी ख़तरो लॻो त रजिस्टर फुल थी वियो हाणे छा थींदो। रजिस्टर जा गुनाह पढ़ंदे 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 अखियुनि मां ॻोढ़ा ॻड़ी पियसि।
रजिस्टर बंद करे अखिन ते रखी रोअण शुरू करे छॾी। रब मूंखे माफ़ कर, हिते ही रजिस्टर कारो आहे, क़यामत जॾहिं छा थींदो। वठी जो रोनो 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 रोईंदे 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 उनखे निंड वठी वई। सुबुह जो उथियो, अखु खोली, रजिस्टर खणी जो खोलियई, सॼो रजिस्टर साफ़ हो, सिर्फ इहे लफ़्ज़ लिखियल हुआ, फउलाइक युबद्दिलुल्लाहु सय्यआतिहिम हसनात। हिन जे तौबा करण जे करे मां इहे गुनाह नेकियूं करे लिखराए बख़्शे छॾियोमांसि। वॾो अरहमुर राहिमीन अल्लाह। तवजो कजो, ही नसीहत जूं ॻाल्हियूं आहिनि। हर साल भाउ हिज़्बुल्लाह के अल्लाह से तौफीक तो दे जो हर साल ही प्रोग्राम तो कराए। अल्लाह से उन जी इन तौफीक के हिदायत रहमत ऐं बरकत जो सबब बनाए ऐं अल्लाह से इंज साये के कबूल करे। ऐं हज़ारे नसीहतूं आहिनि, कुरान जो हदीस जो नसीहतूं ॿुधी असां पंहिंजे ईमान के ताज़ो करे, रूह के गुस्ल कराए, ताज़ो ईमान करे पोइ रवाना थींदा आहियूं। कंहिंजे दिल में अल्लाह जो खौफ अची वियो त ही वाइज़ बि क़बूल, ख़ैरात बि क़बूल। ही नबीअनि जो कमु आहे, नबी ईंदा। हिकिड़े ॾींहुं हज़रत ईसा अलैहिस्सलाम आयो हिकिड़े ॻोठ में। साईं ईसा अलैहिस्सलाम अची वियो, अचो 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 अचो, ॻोठ गॾु थी वियो। पोइ राति जो हज़रत ईसा बयानु कयो, जीअं निकिरे पियो त हिकिड़ो माण्हू गॾु थी वियो, चई साईं मां बि गॾु हलंदो। हज़रत ईसा हुन में निहारियो, फरमाई तूं मूंसां गॾु थो हली, अलाए केरु आहीं? चई साईं मां तव्हांजो उम्मती आहियां, मूंखे गॾु वठी हलो। हज़रत ईसा फरमायसि त नबूवत सां गॾु हलण जे लाइ ॿ माण्हू में सिफ़तूं हुजनि, उहो हली सघंदो, न त कोन हली सघंदो। चई कहिड़ो? चई हिकु सच ॻाल्हाए, कूड़ न ॻाल्हाए, ॿियो ईमान मज़बूत हुजे। चई साईं ठीकु आहे, सचार त मां सचार आहियां, तव्हां सां गॾु हलंदुसि। हज़रत ईसा अलैहिस्सलाम सुबुह जो ॻोठ वारनि चयो साईं मानी खाओ, नाश्तो कयो। त हज़रत ईसा जो हींअर मूंखे बुख कोन्हे, कपिड़े में वेड़े ॾियो, पोइ रस्ते में किथे बुख लॻी त खाईंदमि। पोइ हज़रत ईसा अलैहिस्सलाम राति जो वाइज़ कयो, सुबुह जो मानी ॿधी ॾिनऊं, साथी गॾा सफ़र में। ओ सफ़र कंदे कंदे दरिया जे किनारे ते पहुता त हज़रत ईसा जो पंहिंजे साथीअ खे मानी खोल। मानी जो खोलियऊं त मानियूं वॾियूं हुयूं, मानियूं हुयूं टे। घणियूं? टे मानियूं। हिकिड़ी हज़रत ईसा खाधी, हिकिड़ी साथीअ खाधी, बाक़ी हिकिड़ी बची पई। हज़रत ईसा वियो दरिया तां पाणी पीअण, पाणी पी जो मोटी अचे त ॾिठई त मानी कोन्हे। पुछईंसि कंहिं खाधी? चईं मूंखे ख़बर कोन्हे। हज़रत ईसा खे त हक़ लॻो त हीअ नबी सां गॾु हलण वारो खाइनि त थी नथो सघे, सचो हुजे। हज़रत ईसा जो ठीकु आहे, ख़ैर आहे, हल बाबा अॻिते था हलो। हज़रत ईसा अलैहिस्सलाम हिकिड़े जंगल में आयो, जंगल में हीअं हरणियूं पियूं गुज़रनि। हिकिड़ी हरणी खे हज़रत ईसा सॾु कयो, उन हरणी खे सॾु कई त डोड़ंदी आई। हज़रत ईसा चाकू कढी उन हरणी खे ज़िबह करे बाहि ॿारे तैयार करे उनखे पचाए खाई। बाक़ी जेको बचो हड हड सां मिलाए हज़रत ईसा दुआ घुरी, या अल्लाह पंहिंजे अमर सां इन हरणी खे जीअरो कर। अल्लाह दुआ क़बूल कई, हरणी जीअरी थी वई, टपा ॾींदी रवानी थी वई। हज़रत ईसा जो हाणे ॻाल्हि ॿुध ॾिठई मुंहिंजो मौजूज़ो। चई हा साईं। चई हाणे मूंखे ॿुधाए त टी मानी कंहिं खाधी? चई साईं मूंखे ख़बर कोन्हे, मां थोरी खाधी, मूंखे कहिड़ी ख़बर? चई अच्छा तोखे ख़बर कोन्हे? चई न। चई हलो। हज़रत ईसा अलैहिस्सलाम हिक जाइ ते वेही, ओॾी महिल मिट्टी जा बुक गॾु करे उन में पाणी विझी ॻोहे वॾा ॻोड़ा टे ठाहिया। टी ॻोड़ा ठाहे मथां चादर उन में रखी दुआ घुरी, या अल्लाह ही जेके मिट्टी जा ॻोड़ा आहिनि इन्हनि खे हक़ीक़ी सोन करे छॾ। हज़रत ईसा दुआ घुरी, जीअं जो कपिड़ो मथे कयो त इहे टे मिट्टी जा ॻोड़ा कोन, टे सोन जा सच्चा टुकड़ा थी चुका हुआ।
हज़रत ईसा फरमायस हाण हीअं कर, ये घोड़ो खणी फरमाए ही त रख तूं, अचे ही तुंहिंजो आहे, ही घोड़ो मुंहिंजो आहे, बाक़ी ही जेको घोड़ो आहे न इहो उन जो आहे जंहिं टी मानी खाधी। चई सही हाणे ॻाल्हि ॿुध ख़बर में कहिड़ी ख़ुदा जो कसम इहो टी मानी मां खाधी हुई। ॾिठई त मोजिज़े सां नथो मञे त भला हिन सां मारियास दुनिया सां। चे तो खाधी, चे हाँ मां खाधी। चे पोइ हाणे ही वठ घोड़ो तूं ऐं हाणे तुंहिंजो रस्तो तोसां, मुंहिंजो रस्तो मूंसां, मां हलां पियो, नबी सां गॾु न हलजा। हज़रत ईसा रवानो थी वियो। कुदरती हज़रत ईसा त वियो हलियो, ही अञा घोड़ो ॿ घोड़ा हिनखे हुआ न सोन जा, त हज़रत ईसा टियों बि हिनखे ॾेई वियो, चई आयो तोखे। टई घोड़ा हिनखे ॾेई हज़रत ईसा त वियो हलियो। ही थोरो अॻिते वधियो त धाड़ेल फेरी आया ॿ। हीअं न खीसे में चेक कयूं त धाड़ेल वरी ॿिए खे चयो वॾा माल अथसि, हीअं करे कढूं त सोन जा टुकड़ा, तलवार झले बीह रहियसि। हिन जो मूंखे मारियो छो था? चे मारींदासीं ही सोन खणंदा। चे ॻाल्हि त ठही पई आहे, तव्हां ॿ ॼणा चयो मां, हिकिड़ो मां थो खणा, हिकिड़ो तूं, हिकिड़ो ॻाल्हि त ठही पई आहे, विराए था खणो। चई ठीकु आहे विराए था खणो। हाणे हिकिड़ो घोड़ो विराए वेही रहे। थोरी देरि गुज़री त हिकिड़े चयो धाड़े लॿे खे, यार मूंखे बुख ॾाढी लॻी आहे, किथां मानी हथ कजे, कल्ह की मानी खाधल आहे, अञा ताईं कोन मिली आहे। हुन चयो हा, पोइ हीअं कर पैसा वठ तूं वञी मानी वठी आ। हाणे हिकिड़ो धाड़ेल निकितो मानी वठण। हाणे हिननि पाण में सलाह इहा बि कई, चओ त ॻोढ़ान टे सोन जा, हू ईंदो त वरी उनखे बि ॾियणो पवंदो, छो न ईअं कजे हू अचे त हिनखे क़तल करे छॾियूं, पाण ॾेढ विराए करे खणूं। हिननि पाण में सलाह कई, चओ ठीकु आहे ईअं था कयूं। होॾां जेको मानी वठण वियो उन सोचो त ही जेकॾहिं मानी मां खाराईंदुसि पोइ मूंखे अलाए ॾियनि अलाए न ॾियनि, ॾींदा त ज़रूरु हिकिड़ो घोड़ो, छो न मानी में ज़हर मिलाए वञा, ही मरी वञनि, टई घोड़ा मां खणा। हाणे मानी में ज़हर मिलाए हुते अची वेठो, जीअं आयो न मानी खसे हुनखे त मारे छॾियो, ओ ॿियो लाश। बाक़ी ॿ ॼणा मानी खाई बस कयूं त ॿिन्ही जा हथ पेट में बोलाटियूं खाई मुआ, सोन उते पियो, टई मुड़स मुआ पिया। हज़रत ईसा ॻोठनि मां वाइज़ करे पोइ वरी वापसि मोटियो। हीअं जो वापसि मोटियो, ॾिठई अड़े सोन हिते पियो आहे, माण्हू टे मुआ पिया। हज़रत ईसा अलैहिस्सलाम पूरे ॻोठ वारनि खे सॾु कयो, ऐं इलाइक़े वारो इंसानो अचो ही ॾिसो दुनिया जी हक़ीक़त, ही दुनिया इते पई आहे, ही माण्हू इते मुआ पिया आहिनि। इन्ही जे करे केतिरी बि दुनिया हुजे, दिल में अल्लाह जी मोहब्बत रखजो, दिल में अल्लाह जे दीन जो रस्तो न छॾिजो, पैगाम इस्लाम न छॾिजो। मुबारकबाद जे लाइक़ उहे माण्हू जेके ईअं क़ुरान जा वाइज़ कराए अल्लाह जी नेमतुनि जो शुक्र अदा कंदा। अल्लाह जो क़ुरान फरमाए तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम इल्मो अन्नमल हयातुद दुनिया लअबु वलाव वज़ीनतु वतफाखुर बैनकुम वतकासुर फिल अमवाल वल औलाद कमसल गैसिल आजबल कुफ्फार नबातो सुम्म यहीज फतराहु मुस्फरन सुम्म यकून हुतामा वफिल आखिरत अज़ाब शदीद व मग़फ़िरतुम मिनल्लाह व रिज़वान व मल हयातुद दुनिया इल्ला मताउल गुरूर। हज़रत उमर फारूक रज़ी अल्लाह अन्हु बैतुल मुक़द्दस के फतह कयो। अमीरुल मोमिनीन 22 लख मुरब्बा मील जो बादशाह
जंहिंखे 14 चतियूं कपड़नि में लॻियूं पियूं हुयूं, बिना जंग जे बैतुल मुक़द्दस जी चाबी मिली, बैतुल मुक़द्दस खे फतह कयई। वरी समझो, ये वाइज़ ॿुधाए कोन वेंदुसि, थोरो गौर कजो त ॻाल्हियूं ज़हन में वियां। इन्हनि माण्हुनि जी तरबियत कई रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। तॾहिं ही चतियुनि लॻल कपड़ा पाईंदा हुआ। दुनिया हुई, बादशाही हुई, 22 लख मुरबा मील ते रोब हो। छा न हो, सोन हुआ, चांदियूं हुयूं, अला छा हो, बैतुल माल इंसाफ जे करे बरकतुन सां ये टुब हुआ, रखण जी जाइ कोन होंदी हुई। पर ईअं फ़कीर 14 चतियूं लॻियूं पयूं। अदा मोरे ध्यान कयो, हाणे वाइब्रेशन न करियो, ॻाल्हि ख़त्म कंदासीं मगरिब में, बाक़ी 2-3 मिंट, तेसि ताईं ध्यान सां ॿुधो। आहे तवजो। हज़रत उमर जी तरबियत नबी साईं कई। कीअं? कॾहिं खां चतियूं पाइण शुरू कई, जॾहिं हज़रत उमर रज़ी अल्लाह अन्हु ऐं नबी साईं जन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जुम्मे जी निमाज़ पढ़ी मस्जिद मां ईअं ॿाहिरि निकिता त मस्जिद जे साम्हूं बाज़ार हुई। हज़रत उमर ऐं नबी साईं जन गॾिजी शयूं पे ॾिठियूं, हीअ शइ, हीअ शइ, हीअ शइ। हज़रत उमर खे हिकिड़ो कुर्तो वणी वियो, कुर्तो हो, वो वणी वियो हिनखे। रेशम, ओरिजिनल रेशम जो कुर्तो हो, शुरू ज़मानो हो। हज़रत उमर उन कपड़े खे ॾिसी चई, साईं साईं अल्लाह जे रसूल खे सॾु कई, साईं मुंहिंजी दिलि चवे थी त ही कुर्तो तव्हां वठो, जुमे नमाज़ पढ़ाईंदो त जुमे महिल पाए अचिजो, ॿाहिरिन दुनियाउनि मां वफ़द ईंदा आहिनि नबी सां मिलण, त तव्हां ही पाइजो, तव्हां सां माण्हू मिलण ईंदा आहिनि। नबी समझी अलाए किथां किथां वफ़द था अचनि, तव्हां पाइजो। तने अल्लाह जे रसूल छा फरमायो? ये कपड़े में न्यारे पाण फरमाए, उमर ये कपड़ा रेशम जा ऐं सोन जा वटा ऐं चांदीअ जा थाम ऐं ऐशो उशरत जो सामान, ही कपड़ा उहे पाइन जिन जो आखिरत में कोई हिस्सो न हुजे। असां दुनिया में फ़कीरी जिंदगी गुजारे सब कुछ रब खां आखिरत में वठण था चाहियूं। हज़रत उमर घणियुनि मां हथ कढियो, चई साईं फ़कीरी जिंदगी गुजार वाइदो, भले बादशाह तख्ते इक़्तिदार ते बादशाह छो न हुजूं, जिंदगी फ़कीरी गुजार। गाड़ियूं हुजन, बंगला हुजन, दौलत हुजे, भले हुजे अल्लाह जी नेमत, दिल में अल्लाह जी फ़कीरी हुजे, ईमान फ़कीरी। हज़रत उमर शाम थी त अल्लाह जे रसूल वटि रेशम ओरिजिनल जो कपड़ो आयो, त अल्लाह जे रसूल खे कंहिं हदियो ॾिनो, साईं साईं हदियो क़बूल करियो। अल्लाह जे रसूल वो वरतो, हज़रत उमर जी झोली में उछले ॾिनो। त हज़रत उमर चयो, साईं ॾींहं जो त तव्हां पे चयो त रेशम न पाइजे, हींअर तव्हां वरी मूंखे रेशम ॾिनो आहे। साईं जन फरमाए, ज़रूरी आहे छा त तोखे पाइण लाइ ॾिनो हुजे, तो वरतो न? हा बसि पाइजा न। पोइ हज़रत उमर ॿाहिरि निकितो, हिकिड़े काफ़र खे सॾु करे उहो तोहफ़ो ॾेई छॾीसि, रेशम न पातई, चई अल्लाह जी दरबार में तौबा, असांखे आख़िरत में सभु कुझु खपे। इहो आख़िरत जो फ़िक्र, इहा आयत आहे क़ुरान जी, किथे लिखियल आहे तवजो कजो। अल्लाह जो क़ुरान रब्बुल आलमीन जो फरमान, सिपारो नंबर 25, सूरत जो नालो शूरा, आयत नंबर 20। अल्लाह जो क़ुरान फरमाए तो, बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, मैं कान युरीदु हर्सल आखिरत नज़िद लहू फी हर्सिही वमा कान युरीदु हर्सद दुनिया नूतिही मिन्हा वमा लहू फिल आखिरत मिन नसीब। कुरान फरमाए तो, जेको पोख पोखे तो आखिरत लाए, नज़िद लहू फी हर्सी, वाइदो आहे त उन जी पोख खे असां वधाए छॾींदासूं।
मुखे खुशी थींदी आहे जिनके अल्लाह साईं दे वरी ये जलसा कराए खैरात कराए प्रोग्राम कराए वाइज कराए मुखे खुशी थींदी आहे त ई आखिरत लाइ पोख था पोखनि या खुशी जी ॻाल्हि आहे तवजो कयो फरमायो जेको माण्हू आखिरत लाइ पोखे अल्लाह फरमाए तो वाइदो नज़िद लहू फी हरसी ज्यादा कंदा सोने जी पोख के कुरान फरमाए तो कान युरीद हरस दुनिया नोती मिलना अल्लाह फरमाए तो जेको मानो दुनिया लाए तो पोखे आखिरत लाए न तो पोखे दुनिया लाए तो पोखे तो कुरान फरमाए तो नोती मिलना उनके जरूर दींदासो दुनिया में वमा लहू फिल आखिरत मिन नसीब आखिरत में उन लाए कोई नसीब न होंदो जेकने चाहो था तो दुनिया में बरकत हो जाए आखिरत में असा के हिस्सो हो जाए तो हर कम में या नियत कयो रब ही खैर जो कम कम इन जो बदलो मुखे आखिरत में ॾिजा बाज़ औकात असां त सॼी सिंध में घुमूं था रात मां हुअसि टंडो मोहम्मद खान वरी आयुसि टंडो अलाया टंडो मोहम्मद खान ज़िलो ॾींहं जो उतां गुज़र करे वरी टंडो अलाया वरी हींअर लाड़काणे जो इलाइक़ो नऊं ठारो वरी सुभाणे किथे परीहं किथे ईअं सॼी सिंध तां घुमूं मां ॾिसंदो आहियां कई अहिड़ा माण्हू आहिनि जिन जा बंगला वॾियूं गाॾियूं वॾो नालो मस्जिद खे रुपयो उन्हनि कोन ॾिनो मस्जिदूं भगल खंडरात लॻियूं पयूं आहिनि बंगला ठाहिण में पूरा हूंदा पोइ वरी खुशी तॾहिं थींदी आहे जॾहिं को माण्हू पंहिंजे घर ते बि ख़र्च करे वरी अल्लाह जे घर ते बि ख़र्च करे त पोइ ख़बर पवंदी आहे त इहो ईमान जो दलील आहे अल्लाह जे घर में जेतिरो ख़र्च करण ॾिस रौनक लॻी पई आहे दिलि चवंदी हल निमाज़ पढ़ूं असां जहिड़ा गासलेटी चवंदा भला निमाज़ त पढ़ूं ॿियो न आहे न पढ़ण वारा बि पढ़नि हिकिड़ा त पक्का निमाज़ी ॿियो वरी सुस्त हुजे न उहे बि चवंदा यार हल भला हलो हलो तव्हांजी निमाज़ पढ़ सभु सुखनि वुज़ू आहिनि बिजली आहे लाइट हर शइ आहे कालीन विछाया पिया आहिनि रुगो असांजी सुस्ती आहे जो पढ़ूं नथा चो इंशाअल्लाह अॼु खां पोइ 5 वक्त निमाज़ पाबंदी चो इंशाअल्लाह ताला तवजो कजो अज़ान जो टाइम हुजे तो रुगो इशारो कजो तेस ताईं मां बेखुटको थी हलां तो 10 मिनट हूंदा अञा न बस जेतिरा हुजनि मूंखे इशारो कजो तेस ताईं मां बेखुटको थी हलां न त हर खुटको थी आहे तवजो अल्लाह रब्बुल आलमीन कुरान मजीद में फरमाए तो तूबू इलल्लाह तौबतन नसूहा अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो अल्लाह जी दरबार में तौबा करो बेशक अल्लाह पक्की तौबा कबूल करण वारो हजरत इमाम हसन बसरी रहमतुल्लाह अलैहि वट हिकिड़ो माण्हू आयो जंहिं अची चयो साईं मुंहिंजे ॻोठ में ॻोठ वारनि खे गॾु कंदुसि तव्हां मुंहिंजे लाइ तारीख़ कढो अची वाइज़ कयो न बि सघो रागे वाइज़ कंदा हाणे आलिम वारिसन उहे वाइज़ कनि हज़रत इमाम हसन बसरी रहमतुल्लाह अलैहि आयो वाइज़ जो शुरू कयो जॾहिं क़ुरान पाक जी इन आयत ते पहुतो बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अलम यानि लिल्लज़ीना आमनू अन तख़शा क़ुलूबुहुम लिज़िक्रिल्लाह वमा नज़ल मिनल हक़ वला यकूनू कल्लज़ीना ऊतुल किताब मिन क़ब्ल फ़ताल अलैहिमुल अमद फ़क़सत क़ुलूबुहुम व कसीरुम मिनहुम फ़ासिक़ून माना अलम यानि लिल्लज़ीना आमनू अन
तख्शा कुलूबुहुम लिज़िक्रिल्लाह। छा अञा भी वक्त न आयो आहे छा जो मोमिन अल्लाह जी दरबार में उन्हनि जूं अल्लाह जे ज़िक्र में दिल नरम थी वञनि, माण्हुनि जूं दिलूं अल्लाह जे ज़िक्र में नरम थी वञनि, अल्लाह जे ज़िक्र में झुकी पवनि। छा अञा भी वक्त न आयो आहे छा? तॾहिं इहा आयत हज़रत इमाम हसन बसरी पढ़ी तॾहिं मजमे मां हिकिड़ो नौजवान उथी बीठो, अखियुनि में पानी पियो करे, चई साईं सॼी ज़िंदगी शराबखोरी में गुज़री वई, ज़िनाकारी में गुज़री वई, अॼु अल्लाह जो क़ुरान मां ॿुधो मुंहिंजी दिल पाणी पाणी थी वई आहे। ऐं अल्लाह जा सच्चा वली नेक इंसान आलिम बुज़ुर्ग कामिल मुंहिंजो हिकिड़ो सवाल आहे, जेकॾहिं मां हिन हालत में अल्लाह जी दरबार में तौबा कयां, छा मुंहिंजी तौबा अल्लाह क़बूल कंदो? तॾहिं हज़रत इमाम हसन बसरी रहमतुल्लाह अलैह फरमायो, ऐं नौजवान जेकॾहिं गुनाहनि मां हथ तूं कढी छॾी ऐं वरी ज़िंदगी में गुनाह ते पछताईंदो रही, वरी ॿीहर ज़िना, वरी ॿीहर गुनाहकारी ज़िनाकारी शराबखोरी न करण जो वाइदो करी त अल्लाह इते जो इते तुंहिंजा गुनाह बख़्शे माफ़ करे छॾींदो। जो सुभान अल्लाह। कुरान पाक में आ, कुरान फरमाए तो बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम कुल या इबादियल्लज़ीना असरफ़ू अला अनफुसिहिम ला तक़नतू मिन रहमतिल्लाह इन्नल्लाह यग़फ़िरुज़्ज़ुनूब जमीआ इन्नहु हुवल गफ़ूरुर रहीम। ऐ गुनाहगारो, अल्लाह जी रहमत का मायूस न थी जो, अल्लाह जी रहमत वसीया, तव्हांजे अचण में देर आहे, उन जे राज़ी थियण में काई देर कान्हे का। हाणे ॻाल्हि पूरी कयां, गौर कजो। उन नौजवान चयो साईं मां जेकॾहिं तौबा कयां अल्लाह मुंहिंजी तौबा क़बूल कंदो? हज़रत इमाम हसन बसरी फरमायो जेकॾहिं 4 शर्त पूरा करी त इते जो इते ख़ुदा तुंहिंजी तौबा क़बूल कंदो। जे कहिड़ा शर्त? जे पहिरियों शर्त त जेको गुनाह कई पे हथ कढी छॾ। ॿियो शर्त उन कयल गुनाह ते शर्मसार थी ऐं नादिम थी, हर वक्त पछताए। नंबर 3 वरी जिंदगी में ॿीहर न करण जो वाइदो रख। नंबर 4 तन्हाई में अची अल्लाह जे अॻियां रोई पओ, तुंहिंजे वञण में देर आहे, उन जे राज़ी थियण में काई देर कान थींदी। पोइ चई ओॾी महिल रड़ कई, चहिरो ज़र्द थी वियो, ॾकण शुरू थी वियो, रड़ करे बेहोश थी किरियो। माण्हुनि वञी छंदा आहियां, होश में अची वरी चवण लॻो साईं मुंहिंजे क्वेश्चन ते गौर करियो, मुंहिंजे सवाल ते गौर करियो। मां चवां थो तो मुखां ही फला फला फलाना गुनाह थिया, मूं जड़े जानवर जी माफ़ी थी वेंदी? फरमाई त जेकॾहिं तूं सच्ची दिल सां वठंदे त रब माफ़ करे छॾींदे। पोइ रुनो, एतिरो रुनो जो हज़रत इमाम हसन बसरी ॾिठो त हाणे ही बेहाल थी चुको आहे। तॾहिं कुर्सी तां लही नौजवान जी बाह मां पकड़े जे रब जी रहमत में उमेद आहे, मूंखे यकीन थी वियो त रब तोखे बख़्शे छॾियो हूंदो। त हिन चयो पोइ ख़बर कीअं पवे? साईं नौजवान बि होशियार हो न। नौजवान चयो साईं मूंखे ख़बर कीअं पवे त अल्लाह मूंखे बख़्शे छॾियो आहे? पोइ मां 3 दुआऊं थो घुरां, ॾिसां क़बूल थियनि थियूं। जे क़बूल थी वयूं त पोइ सम्झी वेंदुसि त मुंहिंजी तौबा क़बूल थी वई आहे। पोइ हुन हथ मथे खणी 3 दुआऊं घुरियूं। पहिरीं दुआ घुरी, या अल्लाह मूंखे क़ुव्वत हाफ़िज़ा एतिरी ॾे, मुंहिंजो हाफ़िज़ो एॾो कवी कर जो या अल्लाह जीअं जेको इल्म पढ़ां, वाइज़ ॿुधां, आलिमनि जूं नसीहतूं ॿुधां, हदीस पढ़ां त मूंखे बिल्कुलु यादि थी वञनि। ॿी दुआ या घुरी त मुंहिंजो अहिड़ो सुहिणो आवाज़ कर जो क़ुरान पढ़ां, माण्हुनि जूं दिलियूं नरम थी वञनि, हिदायत पइजी वञे। ऐं 3 नंबर ते मूंखे रोज़ी उतां ॾिजां जितां मुंहिंजो ख्याल ऐं गुमान बि न हुजे। किताब में लिखियल आहे अल्लाह साईं 3 दुआऊं क़बूल कयसि। हाफ़िज़ो एॾो तेज़ थी वियो जो वक़्त जो आलिम थी वियो।
किथे शराबी ज़ानी किथे आलिम आलिम थी वियो वरी बी दुआ कबूल ईअं थियसि जो क़ुरान पढ़ंदो हो न त माण्हुनि जी दिलनि मां सुभान अल्लाह जूं रड़ियूं निकिरी पवंदियूं हुयूं ऐं टियों नंबर चई त रोज़ी उतां ॾिजां जो तो मुंहिंजो ख्याल न हुजे फरमाइनि था रात जो सुम्हंदो हो न पो बोड़ जो वटो ॿ टे मानियूं रखजी वेंदियूं घर में ही उथी खाईंदो हो मरण घड़ी ताईं ख़बर कोन पियसि त मानी केर रखी वियो बोड़ केर रखी वियो वमन यत्तकिल्लाह यजअल लहू मखरजन वयरज़ुक़हु मिन हैसु ला यहतसिब तक़वा जेतरी इख्तियार माण्हू कंदो ओतिरो अल्लाह रिज़्क़ में बरकत विझंदो ऐं परेशानियुनि मां निकिरण जो रस्तो आसान करे चओ इंशाअल्लाह तक़वा इख्तियार कबी गुनाहन खां बची नबी पाक जी सुन्नतुन ते अमल कबो जिंदगी सुन्नत रसूल वारी गुजारबी मरबो तब या दुआ गुरबी या अल्लाह जियारी त नबी जी सुन्नत ते जे घुराई तब नबी जी सुन्नत ते घुराए चो इंशाअल्लाह अमल कंदा असां जी जमायत जमीयत उलमा इस्लाम अहलुल्लाह वलियन जी जमायत चो इंशाअल्लाह आलिमन जो साथ दिबो हर दर हर घड़ी हर आन हर घड़ी कादियान ने यहूदिन जी मुखालिफत करे रसूल जी प्यारी सुन्नतुन ते अमल करे इन धरती जे आलिमन जो साथ दे इन धरती ते कुरान जो निजाम नाफिज कराए चो इंशाअल्लाह मेहनत करी मुझे को चयो अल्लाह से पांजी बारगाह में कबूल मंजूर फरमाए व आखिर दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।